सुमुखाय नमः ओं एकदन्ताय नमः ओं कपिलाय नमः गजगन्नकाय नमः ओं लंबोदराय नमः ओं विकटाय नमः विघ्नराजाय नमः ओं धूमकेतवे नमः गणाध्यक्षाय नमः ओं बालचन्द्राय नमः गजाननाय नमः वक्रतुण्डाय नमः सूर्पखण्डाय नमः हेरम्बाय नमः स्कन्दपुरोजाय नमः सर्वसिद्धिप्रदायकाय नमः श्री बालगजानन देवताभ्यो नमः श्री लक्ष्मी गणपति देवताभ्यो नमः ओं ह्रीं गृणीसूर्य आदित्य ओं ह्रीं मित्ररवे सूर्यभानु खगोल हिरण्यगर्भमरीचि आदित्य सवितृर्क भास्करेभ्यो नमः ओं नमस्तेस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ओं केशवाय नमः ओं नारायणाय नमः ओं माधवाय नमः गोविन्दाय नमः ओं विष्णवे नमः ओं मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः ओं वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः मद्नाभाय नमः ओं दामोदराय नमः शङ्करणाय नमः मृत्युमनाय नमः मरुद्धाय नमः मृडोत्तमाय नमः ओं अधोक्षयाय नमः नारसिंहाय नमः मच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः ओं हरये नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यौरी देवी नमः ओं ऐं कैयलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं रचिताचल शृङ्गाङ्गर्भचस्तायै नमः ओं ओं ऐ ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गौरीदेवी सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलरीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं रचिताचल शृङ्गाङ्गर मध्यस्थायै नमः ओं ओं गौं इमा ओं ऐं कैलरीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं हिमाचलमहांसभावनायै नमः ओं ऐं कय ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गौ ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं शङ्करार्धाङ्ग सौन्दर्य श्रीरायै नमः ओं ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं लसन्वर्कतसत्यविग्रहायै नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं श्रीं महातिशय सौन्दर्यलावण्यायै नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं शशाङ्करप्रणवल्लभायै नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं सदा पञ्चात्मैक स्वरूपाय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं वज्रमाणिक्यकटकिरीटाय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं कस्तूरी तिलकोलाजनटलाय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं वसन्वास्मरेकाङ्गदर्शनमुक्ताय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं विकिजाम्बोरोधरलोचनाय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं तिरुच्चाम्बे पुष्पाभनासिकाय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं लसत्कञ्जरताडकयुगलाय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं मणितलप्रसङ्कासकपोलाय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं ताम्बूलपूर्तस्मेरवदनाय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं सुभद्रतनाय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं कम्बूपुकसमुच्चयगन्धराय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं सोलमुक्तवलाधार सोहराय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं गिरीशपथमङ्गलमङ्गलाय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं ओं श्रीमद्वासाङ्गसलसत्कराब्जाय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीमद्वगैर्मन्दार सोमाल्ये नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं सुवर्णकुम्भयुग्माभुसुजाय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः ओं ऐं कैलह्रीं क्लीं आसा कालडीं सौः सकलाहरीं त्रीं रमणीचतुर्वाहुसंयुक्ताय नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरीदेवी नमः
ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं कनकाङ्गदकेयूरा भूषितायै नमो नमः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं पुरोत्सवर्णसौन्दर्यवसनायै नमो नमः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं बृहन्नतुम्ब विलसज्जगनाय नमो नमः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं सौभाग्य जात श्रृंगार मध्यमाय नमो नमः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं दिव्यभूषणसंतोषरचिताय नमो नमः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं पारिजात गुणादिक्यपदाब्जाय नमो नमः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं सुपद्मरागसङ्कासा शरणाय नमो नमः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं कामकोटि महापद्मेढस्थाय नमो नमः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं त्रिकण्ठनेत्रगोमतचन्द्रिकाय नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं सचामरमामणि बीजदाय नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं कृष्णदाक्षायणिकटाक्षाय नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं भूतेशालिङ्गरोद्भूतपुलकाङ्गाय नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं अनङ्गजनकापाङ्गभीक्षणाय नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं ब्रह्मोपेन्द्र शिरोरत्नरञ्जिताय नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं सतीमुख्यामरवधूसेवितायै नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं लीलाकल्पितब्रह्माण्डमण्डलायै नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं गणम्ब सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं अमृताद्महाशक्तिसमृद्धाय नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं एकातपत्रसाम्राज्यबोधकाय नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं सरकासमाराध्या पादुकाय नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं देवर्षिभिः स्तूयमानविभवायै नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं कलशोद्भवदूर्वासपूजितायै नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं मत्यभक्तषड्भक्तवत्सलायै नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं चक्रराजमहामन्त्रमध्यवर्तिन्यै नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं चतकर्णसम्भूता सुदेहाय नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं शशाङ्क खण्डसंयुक्तमुकुटाय नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं हंसवधूमताङ्गमनायै नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं मन्दारुजनसन्तोवन्दितायै नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं अन्तर्मुखजनानन्दफलदायै नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं मधुपदाङ्गनाभिष्टफलदायै नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं अभिजातकरुणापुरभूतायै नमो नमः ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं त्रीं
नितांत चिदानंद संयुक्ताय नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलणीं त्रिं सहस्र सूर्यसंयुक्ता प्रकाशाय नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलणीं त्रिं रत्नतामणि गृहमध्यस्थाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं रत्नतामणि गृहमध्यस्थाय नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं रत्नतामणि गृहमध्यस्थाय नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलणीं त्रिं अनिरुद्धगुणादित्यरहिताय नमः ओम अनिरुद्धगुणादित्यरहिताय नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं महापद्माडवीमध्यनिवासाय नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं जागृत्सप्त सुषुप्तीनां साध्यभूत्यै नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं महापापगोपपानां विनाशिन्यै नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं दुष्टविधि महाविधि भञ्जनाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं समस्त देवतनुज प्रकाराय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं समस्त हृदयामोदनिलयाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं अनाहतमहामन्दिराय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं सहस्रारसुरोजातवासिताय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं पुनरावर्तरहितपरस्थाय नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं वाणी गायत्री सावित्री सुसुन्नताय नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं रमाभूमि सदारज्यपदाब्जाय नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं लोपामुद्रार्च श्रीमच्चरणाय नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सहस्रकृतसौन्दरी श्रीराय नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं भावनामुत्रा सन्तुष्टहृदयाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं सत्यसम्पूर्ण विज्ञानसिद्धिदाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं त्रिलोचनकृतोल्लासप्रदाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं सुताब्धिवर्धि मध्यगाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं दक्षाध्वर विनिर्भेद साधनाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं त्रीनाथसोदरैवसुविधाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं चन्द्रशेखरप्रतार्धभञ्जनाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं सर्वोपाधिविनिर्मुक्ता चेतनाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं नामपारायणाभीष्टप्रदाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं सृष्टिस्थितितिरोधानसङ्कल्पाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं श्रीषोडशाक्षरी मन्त्रमध्यगाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं अनात्यन्तस्वयंभूतदिव्यमूर्त्यै नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं मक्तहंसमुख्या वियोगाय नमो नमः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलणीं सौः सकलरीं त्रिं मातृमण्डलसमीकृताय
नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीमण्डदैत्य महासप्तनाशनाय नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं कुरोरवण्ड शिरच्छा त्रिपुणायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य सौ गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं धात्रा चतुसुरादिसुखदायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं चण्डमुण्ड निशुम्भादि खण्डनायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं रक्ताक्षरक्तजिह्वादि शिक्षणाय नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्री महिषासुरमाध्वर्य निग्रहायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं अपरकेश महोत्साह कारणायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्री महेशक्तनटना तत्परायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्री निजमूर्तमुकामो चिन्तनाय नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं वृषभध्वज विज्ञान भावनायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं जन्ममूर्तिजनारोगभञ्जनाय नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं विदेह मुक्ति विज्ञान सिद्धिदाय नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं कामक्रोधादि षड्वर्गनाशनायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं राजराजाच्युतापतसरोजायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं सर्ववेदान्त संसिद्धसुतत्वायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं श्री वीरभक्तविज्ञाननिधानायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं अशेषदुष्टधनुजसूदनायै नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं साक्षात् दक्षिणामूर्तिमनोज्ञायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं दक्षप्रजापति सुताभीष्टाध्यायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं समबाणेषु कोदण्डमण्डितायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं सौभाग्य गौरी देवी ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं अशेषदुष्टधनुजसूदनाय नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं ओम साक्षात् दक्षिणामूर्तिमनोज्ञायै नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं महिमेदाग्रसम्पूज्य महिमायै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं दक्षप्रजापति सुताभीष्टाध्यायै नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं नित्यमनमङ्गलमङ्गलायै नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्री महादेवरोत्साह महादेव समाक्त शरीराय नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्री महादेवरोत्साख्य महादेव्यै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं ललिताम्बिका देवी नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं सौभाग्य गौरी देव्यै नमो नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं सौभाग्य गौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं श्रीमात्रे नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमो नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाहरीं श्रीं श्रीमाता श्रीमहारज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी
ஓம் திருமணிங் க்ளீம் க்ளௌங்கம் சௌபாகிய கௌரி தேவியே நம நமः ஓம் ஐம் கை இளரீம் க்ளீம் மத்சாக்கரணிம் சௌஹ சகலாஹரீம் த்ரீம் சிதகிருமண சமுதா தேவகார சமுச்சிதா ஓம் திருமணிங் க்ளீம் க்ளௌங்கம் சௌபாகிய கௌரி தேவியே நம நமः ஓம் ஐம் கை இளரீம் க்ளீம் மத்சாக்கரணிம் சௌஹ சகலாஹரீம் த்ரீமுச்சித்வான சஹஸ்ரபா சதுர்வா சமுதா ஓம் திருமணிங் க்ளீம் க்ளௌங்கம் சௌபாகிய கௌரி தேவியே நம நமः ஓம் ஐம் கை இளரீம் க்ளீம் மத்சாக்கரணிம் சௌஹ சகலாஹரீம் த்ரீம் ராகஸ்வரூபா சஜாகுரதா கராங்குசோத்வலா ஓம் திருமணிங் க்ளீம் க்ளௌங்கம் சௌபாகிய கௌரி தேவியே நம நமः ஓம் ஐம் கை இளரீம் க்ளீம் மத்சாக்கரணிம் சௌஹ சகலரீம் த்ரீ மனோரவேஷ் கோதன்னா பஞ்சதர்மாத்திரசாயிகா ஓம் திருமணிங் க்ளீம் க்ளௌங்கம் சௌபாகிய கௌரி தேவியே நம நமः ஓம் ஐம் கை இளஹ்ரீம் க்ளீம் மத்சாக்கரணிம் சௌஹ சகலரீம் த்ரீம் நிச்சாரண பிரபா போராமச்ச பிரமாணமண்டலா ஓம் திருமணிங் க்ளீம் க்ளௌங்கம் சௌபாகிய கௌரி தேவியே நம நமः ஓம் ஐம் கை இளரீம் க்ளீம் மத்சாக்கரணிம் சௌஹ சகலரீம் த்ரீம் ஜம்பகாசோ புன்னாகாசோ நிலத்யா ஓம் திருமணிங் க்ளீம் க்ளௌங்கம் சௌபாகிய கௌரி தேவியே நமோ நமः ஓம் ஐம் கை இளரீம் க்ளீம் மத்சாக்கரணிம் சௌஹ சகலரீம் த்ரீம் குருவிந்திரஸ்ரணே கனத்கோடி நிர்மலதா ஓம் திருமணிங் க்ளீம் க்ளௌங்கம் சௌபாகிய கௌரி தேவியே நமோ நமः ஓம் ஐம் கை இளரீம் க்ளீம் மத்சாக்கரணிம் சௌஹ சகலரீம் த்ரீமஸ்தமே சந்திரபிராஜாதிலக சம்சுவிதா ஓம் திருமணிங் க்ளீம் க்ளௌங்கம் சௌபாகிய கௌரி தேவியே நமோ நமः ஓம் ஐம் கை இளரீம் க்ளீம் மத்சாக்கரணிம் சௌஹ சகலரீம் த்ரீமுகச்சந்திரலங்காபாமருணாபிஷேகா ஓம் திருமணிங் க்ளீம் க்ளௌங்கம் சௌபாகிய கௌரி தேவியே நமோ நமः ஓம் ஐம் கை இளரீம் க்ளீம் மத்சாக்கரணிம் சௌஹ சகலரீம் த்ரீமதுரஸ்பரமங்கல்யா गुरोत्तरणजिलिका ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिमक्करलक्ष्मी विवाहजल वीलावलोचना ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलारीं त्रिमणवचं पुष्पवा नासा धनविराजिता ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं ताराकान्तरस्कारि नासा अप्रणभास्रा ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं गतमञ्जलिप्ताकर्णमुरमरोहरा ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं ताडकीगिलपुता तपरोडुपण्डला ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिमत्परागजराधरसा प्रभा बलभो ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिमणवित्रमस्त्रीनिकारधनचदा ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं सुतविचाङ्कुराकारा द्विजपङ्क्तियोत्तरा ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं कर्पूरविडगा मोदासमाकृष्णदिगन्तरा ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलाहरीं त्रिमणिषु सल्लां माधुर्या विनिर्भितगच्छिपे ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलघ्रीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलाहरीं त्रिमन्दस्वत प्रभा भोरामच्युत्कमे स्मरसा ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलाहरीं त्रिमनाकुलसदृशा शुभकश्रीविराजिता ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं कमेशुपतमङ्गल्या सूत्रसुभितन्द्रा ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं रकाङ्गदकयुराकमनीयभुजानुता ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं रत्नग्रेविजन्ता कलोलाम्ता फलानुता ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं कमेस्त्रप्रमणत्मने प्रथमस्तने ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलाहरीं त्रिं नाभ्यालवालरोमालयलतावलभुजद्वै ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं नाभ्यालवालरोमालयलतावलभुजद्वै ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं लक्षुलमणताधारातासामान्यवचमा ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं सर्वभारतलमज्जापट्टुमन्दवळत्रि ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलरीं त्रिं अरुणगौस्तमावसर्वास्त्वत्कडितडि ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः सकलाहरीं त्रिमणत्गणकारं यारसनादम्बूषदा ओम त्रिमणिं क्लीं ग्लौंगं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कै इलरीं क्लीं मत्साकरणीं सौः
सकल ह्रीं त्रीं गमेश्या सौभाग्यामर्द्वारदानता ओं त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी दिव्ये नमो नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं त्रीं माणिक्यमुकुटाकारा जानुद्वै विराजिता ओं त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी दिव्ये नमो नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं इन्द्रगोपरिचित्ता स्मरतोडावजिङ्का ओं त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी दिव्ये नमो नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं गोडगुल्भा कोरमश्चेष्ट प्रदानता ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं नखदितिसिञ्चनासमुच्चनतमोगणा ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं वदते प्रभाधलापराकृतस्वरूपा ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं सिञ्जारमणिं चिरामणं श्रीपदामुजा ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं मराळीं मन्दगमना महालामक्षेपते ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः कुङ्कुमपूज्यमा ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं त्रीं क्लीं ग्लौं गं వెనకాలంది ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी दिव्ये नमो नमः ओं ऐं कैल ह्रीं శ్రీచక్రమిట్టు ఓం త్రీం క్లీం గ్లౌం గం పళ్ళెంలో శ్రీచక్రం పెట్టి అక్కడ పూజ చేసుకోండి ఓం త్రీం బొట్టు పెట్టుకోవడానికి దానికి మంచిది కదా అది ఓం త్రీం క్లీం పెట్టు వర్లే ఓం త్రీం క్లీం గ్లౌం గం సౌభాగ్యగౌరీ దేవి నమః ఓం ఐం कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं ओं त्रीं क्लीं ग्लौं गं ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं सर्व अरुणानवद्यङ्गी सर्व आभरणभूषिता ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं शिवकामेश्वराङ्गस्था शिवा सुधीरलभा ओं त्रीं क्लीं ग्लौं गं ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं त्रीं దానికి కింద ఉన్నట్టు చూడు ఓం చేరికింద ఓం త్రీం క్లీం గ్లౌం గం సౌభాగ్యగౌరీ దేవి నమః ఓం ఐం कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं शिवकामेश्वराङ्गस्था शिवा स्वाधीनलभा ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं सुमेरसृगमञ्चस्था श्रीमन्नगरनायिका ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं चिन्तामणि गृहान्तस्थापनब्रह्मासनस्था ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं महापद्माणि संस्थागतमनोवासिनी ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं सुधा सकरमञ्चस्था कमाट्यै कमतायिनी ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं देवर्षिणसङ्गाता सुयमाना त्वयिवा ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रिमण्डासुरदिक्ता शक्तिसेना समन्विता ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं सम्पत्गिरी समारूढा सुन्दरप्रसेविता ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं अश्वारूढा दष्टादास्तुकोटिकोटिवरावृता ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलहरीं त्रीं चक्रराजराभारूढा सर्वायुधपरिष्ठिता ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलहरीं त्रीं केचक्रधारणां त्रिणेप्रसेविता ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलहरीं त्रीं करिचक्रधारणा दण्डादपरिष्ठिता ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलहरीं त्रीं ज्वालामालगाचित्तामग्निप्रकारमचिका ओं त्रीं क्लीं ग्लौं गं ज्वाला ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलहरीं त्रिमण्डलसंयुक्ता शक्तिविक्रमर्चिता ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलहरीं त्रीं नित्यापराक्रमाडोपा नैरेक्षणसमुच्चका ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रिमण्डलपुत्रदिक्ताबालाकरणन्ता ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रिमन्त्रिञ्जम्बावृषदावृषङ्गोत्तुषदा ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलहरीं त्रिविशुक्रपर्णहरणा वाराही वीरणन्ता ओं त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्यगौरी देवी नमः ओं ऐं कैल ह्रीं क्लीं सकलनीं सौः सकलहरीं त्रीं गमेश्वरमुखालोकाकल्पित श्रीगणेश्वर ओं त्रीं क्लीं ग्लौं गं
सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रिमहा गणेश ब्रह्मण्डाविघ्नंतर परिषदा ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रिमण्डासुरेन्द्रनिर्मुक्ता सहस्रवर्षस्रवष्णे ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलनीं त्रीं धराङ्गुलेन गोत्पन्नारायण साकुते ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रिमहापाशुपदासराग्निर्दिग्धासुरसेनिका ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं गमेश्वरासुरदिग्धासुरण्डासुरसुनिका ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलानीं त्रीं ब्रह्मोपेन्द्रमहेन्द्रादिदेवसुस्तयुः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलानीं त्रीं हरणेत्राग्निसन्दिग्धाकमसञ्जीवनुषिते ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलानीं त्रीं श्रीमद्भागवतकोटिकासुरमुखमङ्गजा ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलानीं त्रीं घण्टाधाकटिपर्यन्तामच्युकुटुर्मणि ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं शक्तिकोटैकतापन्नाकिच्युतो भगतारिणी ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं मूलमन्त्रात्मका मूलकुटत्रिगणेपरा ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं कुलामृतगिरस्काप्तसङ्केतपालिनी ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं कुलाङ्गना कुलान्तस्था कौडिनी कुलयोगिनी ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं मकलासंयान्तस्था संयाचारतत्परा ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं मूलाधारे किरल्या परमगणदिवेदिनी ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं मणिपुरान्तरुत्ता विष्णुगणदिवेदिनी ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं आज्ञाचक्रान्तराळस्तारुद्रगणदिवेदिनी ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं सहस्रारामुजारुणासुतासारावर्णिनी ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं तटिलरासमरसीषट्चक्रोपरिसंस्था ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं महाशक्ति कुण्डली सुन्दरी से ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं भवानी भावनागम्या भवानी कुटारिका ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीमत्र प्रियापत्रमूर्ति भक्त सौभाग्यदायिनी ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं भक्त प्रियाभक्तं याभक्तवस्याभयाभः ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं शम्भी सरधारजा सर्वाणि सर्वदायिनी ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सर्व सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं शङ्करी श्रीकरी सत्वी सरचित्रभारुण ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं साधोदरी सन्धवतीरणाधारणेन्द्र ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं निर्लेपाणिरवणारुत्या निराकाराणिराकुला ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं निर्गुणानिष्कासन्तानिष्कामानिर्भुवा ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं नित्यमुक्तानिर्विकारानिष्प्रपञ्चारणाश्रय ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं नित्यशुद्धा नित्यबुद्धा निर्विचारणन्त्र ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं निष्कारणानिष्कलङ्का निर्पात्रणीश्वर ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः सकलाहरीं त्रीं निरागारागवदने निर्मदामदनाश्री ओम त्रिं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलनीं सौः
सकल ह्रीं त्रीं नित्यंदा निरहंकारा निर्मोह मोहना श्री ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं निर्ममा ममतांत्री निष्पापना श्री ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं ह्रीष्क्रोधा क्रोध सेवनी निर्लोभालोना श्री ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं संस्यास्मचिग्निर्भवना श्री ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा वेतना श्री ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं निर्नासा मृत्युपत्नी निष्क्रिया निष्परिग्रह ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं निष्फलान जिग्रा निर्वाह्य नित्य ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुर्गां त्रिसुखप्रदा ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं दुष्टदुरा दुराचरसमनी दोषवर्जिता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं सर्वज्ञा चंद्रघना समाना दिग्वचिता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं सर्वशक्तिमयी सर्वमंगला सिद्धिप्रदा ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमंत्र स्वरूपिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं सर्वयंत्रात्मका सर्वतंत्रूपा मनोन्मणि ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं महेश्वरी महादेवी महालक्ष्मी गुणप्रिया ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं महारूपा महापूजा महापद्मना श्री ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं महामाया महासत्ता महाशक्ति महारती ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं महाबुद्धि महासिद्धि महायुगेश्वरेश्वरी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं महातंत्र महामंत्र महायंत्र महासना ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं महायक्रमारजा महावैरभूजिता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं महेश्वर महाकल्पा महातांडवसाक्षिणे ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं महाकमेश्वरी महात्रिपुरसुंदरी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं चतुष्षष्टभुजा राज्या चतुष्टकलामयी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं महाचतुष्शक्तिगणसेविता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं विद्याचंद्रनलवज्जिका ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं चारुरूपाचार हासाचार चंद्रगणाधरा ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं चराचर जगन्नाथा चक्रराजरिकेतरा ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं पार्वती पुत्रनापुत्रा समप्रभा ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं पंचप्रदसनासेना पंचप्रदस्वरूपिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं जन्महि परमानंदा विज्ञान गंडूपिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं ध्यानध्यात्रेर्भाद्रमाद्रभर्चिता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं त्रीं विश्वरूपा जगरणे सुबन्दिते सात्मका ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं सुप्ता प्रज्ञात्मका तुर्या सर्वावस्था वर्जिता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं
सर्वा ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं तुष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्त्री गोविंदरूपिणी ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं संहारिणी रुद्रूपा दुरोधनकरेश्वरी ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं सदाभानुकृता पंचकुच परायणा ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं मोहनमण्डलमध्यस्थापयि कुमारिणी ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं पद्मासरावती पद्मनाभ सहोदरी ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं उन्मेषं तन्ना विपन्न भुवनावली ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं सहस्रशीर्षवदना सहस्राढ्ये सहस्रपात् ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं अब्रह्मकृतिर्निर्नास्त्रविधायिनी ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं निजाज्ञारूपिणी पुण्यफलप्रदा ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं श्रुतिसिमधुसुन्दरी कृतपदाब्जनका ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं सकलागम सिन्धुहा सुक्तिसमुद्भूतः ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी पुनेश्वरी ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं अंबिकानन्दनिन्द्रारि परमेन्द्रसेविता ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं नारायणी नादरूपा नमरूपवर्चिता ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं ह्रींकारी दिव्यायोपादेवर्चिता ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं राजराजाच्युताराज्यनिज्ञाराज्यलोचना ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं रञ्जनीरिमणिरस्यारणतकिङ्करमेखला ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं रमारकेतुमुद्रा हरद्रुपार्धप्रिया ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं रक्षाकरे रक्षाकिने रमा रमणरमण ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं कमया कमकलारूपा कदमपुष्पप्रिया ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं कल्याणी जगदिकन्दा करुणारससागरा ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं कलावती कलालपा कन्ता कादम्बरी प्रिया ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं वरदामणिनावरणयोदिफला ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं विश्वाधिकावेदविद्याविद्यावासिनी ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं विधात्री विद्यन्निविष्णुमाया विनाशिनी ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेशी क्षेत्रज्ञमालिनी ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं जयभर्तिमुक्ता क्षेत्रपालसमर्चिता ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं विद्यावलामज्जावन्तारुजनवत्सला ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं वाग्वादिनी वामकेशी विघ्नमण्डलवासिनी ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं मक्तमत्कृतकापस्वासमोचनी ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं सकलड़ीं त्रीं समृता सहस्रभाषाणा सदाचारप्रवर्तक ओम त्रिम ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्य नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कलड़ीं सौं
साकालारीं त्रीं तापत्रयाङ्ग सिन्धिता समाक्लाञ्चन्द्रिका ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं तरुणीतापसारज्जाधर्मज्जाधर्मोपः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं चित्सत्वलक्षार्धाचनेकनस्वरूपिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं सत्त्वानुद्रभूता ब्रह्माज्ञानं सन्ति ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालाहरीं त्रीं परा प्रचिक्तिरूपा वसन्ति परदेवता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालाहरीं त्रिमज्जमावगिरिरोपाक्तमानसंस्का ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं कमेस्तरप्राणाडी कृतज्ञा कम्पूजिता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं शृङ्गारसम्पूर्णाज्याजालां रसदा ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं ओड्जाणबेडलिलियाबिन्दुमण्डलभास्त्री ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं रोहोयक्रमारज्जारहस्रपणदर्पदा ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालाहरीं श्रीं सत्यप्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्ष्यवचिता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं षडङ्गदेवतायुक्ता षाड्गुण्यपरिपूरिता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं नित्यक्लीर्मानिर्वाणसुखदायिनी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं नित्या षोडशिकारूपा श्रीकण्ठार्थशरीरिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं मूलप्रकृतिर्विक्ताविक्ताविक्तस्वरूपिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं यापरिविधाकाराविच्चाविद्यास्वरूपिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं महाकमिश्रणा कुमुदा अक्राद्गुमति ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं मक्तार्धभेदावनमुत्तमसुते ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं सुबुधूति शिवाराध्या सुमूर्ति शिवङ्करी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं शिवप्रिया सुभ्रा सृष्टिस्तास्तपूजिता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं श्रीं अप्रभया सुप्रकाशा मनोवाचां गोचरा ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं चिच्चिक्तिजत्रारूपा जडिकटात्मका ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं गायत्री व्यावृतिञ्चादिज्योतिषेवता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं तत्पासनात्मैव कोशान्तरिसदा ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं नित्यमहिमानित्यवनामसारिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रिमतगुरुनक्ताज्यपतमालगणवो ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं चन्द्ररक्ताङ्गी चम्पये कुसुमप्रिया ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं कुशला कोमलाकारा गुरुकुला कुलेश्वरी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं कुला कुण्डालया कोळमार्गतत्परशिवता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालारीं त्रीं कुमारगण्डादमा तुष्टि पुष्टिर्मतरुदते ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसाकरणीं सौः साकालाहरीं त्रीं शान्ति स्वस्तपदी कान्तिन्ये नन्दिनी विक्रनाशिनी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकरणीं त्रीं तेजोवती त्रिणीनालोलाचैकमरूपिणी
ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलणीं त्रीं मालणीं श्रीमता मलयाद्रम श्री ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं सुमुखे नेल्ली सुप्रो सवना सुरनायिका ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं ओम तेजोवती त्रिणीनालोराज्यगमरूपिणी ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलणीं त्रीं मालणीं श्रीमतामलयाद्रवासिनी ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं कालकण्ठीकान्वती शोभनी सूक्ष्मरूपिणी ओम त्रिं क्लीं ग्लौं ओम सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रिमित्रे स्त्री मम देवी वयोवस्थावच्यता ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं सिद्धेश्वरी सिद्धविद्यासिद्धमाता ईश्वरी ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं शुद्धयकलनिलयात्मनाद्रोद्र ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं कट्वाङ्गादिपरणावतने स्मृता ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं पायसानप्रियातुकस्तापसुलभैं क्लीं ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं अमृतादभास्मृताडग्रेश्वरी ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलह्रीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रिमणादाब्जलयास्यमावतनतया ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं दंश्लोत्तराज्यमालन्तराडुतरसंस्था ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं गणराज्यासिक्योर्दासिक्तोन्द्रप्रिया ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं महावीरेन्द्रभृतारकिञ्जम्बासुरमणि ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रिमणिपुराब्जलयावतनत्रयसंविधा ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रिमज्रादिघातोपताडमर्यादिविरावृता ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं रक्तवर्णामांसरिष्ठा गुणानभृतमानसा ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं समस्तभक्तसुखदालकिञ्जम्बासुरमणि ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलाहरीं श्रीं स्वादिष्टानं जिक्ताचित्रोक्तमनोहरा ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलाहरीं श्रीं सोलाध्यासमन्नाभितमन्नाधिगर्भिता ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलाहरीं श्रीमेधोनिष्ठामधुप्रितामन्यासमृता ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलाहरीं श्रीं तत्यान्नासक्तिहृदयाककिनीरूपधारिणी ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलाहरीं श्रीं मूलाधारामुजारुणामञ्चमत्सदा ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासा कलणीं सौं सकलाहरीं त्रीं अंकुशादिभरणावृता त्रिसेविता ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलह्रीं क्लीं मासा कलणीं सौं सकलाहरीं त्रिमत्तामद्गोदनासिक्तिस्था सकिञ्जम्बासुरमणि ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलह्रीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं अज्ञानचक्रामल्यासुकलवन्नाषडान्ना ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलह्रीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रिमत्तासंस्थां सुमतिमुक्तिस्मृता ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलह्रीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रिमरित्राणकिरस्काग्निरूपधारिणी ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलह्रीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं सहस्रधर्मत्मसहस्रवर्णों सुविधा ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलह्रीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं सर्वायतरासुकलसंस्था सर्वं के ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलह्रीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं सर्वोदना प्रीतिदायकिञ्जम्बासुरमणि ओम त्रिं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं ऐलह्रीं क्लीं मासा कलणीं सौं सकलानीं त्रीं स्वाहा सुधामतिर्मेधा सुहस्ते सुतरणत्वा ओम त्रिं क्लीं ग्लौं
सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं पुण्यकीर्ति पुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तन ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं लोमजाक्षिता मुन्दुमोचरी मुन्दुरालक ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं विमर्शुर्नित्यावेदाद जगत्प्रसूः ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं सर्वव्याधि परशमने सर्वमूर्च्छोनिवारणे ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं अग्रगण्याजुरुवाकलकलमहाश्री ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं कात्यायनी कालहंत्री कमलाक्षनिश्चेविता ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ताम्बूलवर्तुकी दाढ्यकुसुमप्रभा ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं मुर्गाट्यमुनिमुक्त्यामृतानि तुरुपणि ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं नित्यतृप्तावक्तिनिधीरीं ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रिमैत्र्यादभासरलभ्या महाप्रणयसाक्षिणी ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं पराशक्तिपरानस्ता प्रज्ञानगन्धरूपिणी ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रिमात्मीबालसमत्तामोत्रकावनरूपिणी ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रिमहाकैलासत्रियामनालवृतोलता ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रिमहानयादयामूर्ते महासाम्राज्य सारणी ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटाकमकोटिका ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं कटाक्षकिङ्करीभूता कमलकोटिसेविता ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं शिरसदाचन्द्रभापालश्रीप्रभा ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं मृतिस्थानविरक्त्या त्रिकोणत्रदिविका ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं दाक्षायणी दक्षित्री दक्षिणाश्री ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं तरां तुलसीकाशीद्रहां सुश्रुमुखी ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं गुरुमूर्तिगुणदेवमाता गुजनमो ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं देवी श्रीधरनिधिस्था ताराकास्वरूपिणी ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं मृत्युन्मुक्तिराकान्ता तिथिमण्डलभूषिता ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलारीं सौः सकलारीं त्रीं कलात्मककलानधा कव्यालपुनोदरी ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं सचामरमामणि सव्यदक्षिणसेविता ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं आदिशक्तिमेत्वा परमा पवनकृते ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रिमणिकोटि ब्रह्माण्डजननी दिव्य विग्रह ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं क्लीं कारी केवलापूजा केवल्यपदायिनी ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं त्रिपुरात्रि जगत्वञ्जा त्रिमूर्ते त्रिदशेस्त्री ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं त्रियक्षरीदिगन्धाढ्या सिन्दूरतिलकाञ्चिता ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः
सकला ह्रीं त्रीं विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा भगदीश्वरी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकरणीं त्रीं ज्ञानगम्या ज्ञानदा ज्ञानविग्रह ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमो नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकरणीं त्रीं सर्वेदां समिज्ञा ज्ञानं सुरमणि ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकरणीं त्रीं लोपामुद्राक्षदा लीला क्लुप्त ब्रह्मांड मंडला ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकरणीं त्रीं अदृश्या दुरीरिता विज्ञात्री वेद्यवचदा ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलरीं त्रीं योगिनी योगदायिका युगान्तकन्तरा ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलरीं त्रीं इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमो नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं सर्वाधारा सुप्रतिष्ठा सर्वशास्त्रोपधारिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमो नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलरीं त्रीमस्तमूर्त्र्याय त्रैलोक्यात्रा विधायिनी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलरीं त्रीं एकाग्नि भूमरूपा निर्विधा द्वैतवज्जिता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमो नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं अनदावसुधावृता ब्रह्मात्मैक स्वरूपिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमो नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं हृदि ब्राह्मणी प्रमे प्रमाणद बलप्रिया ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं वैणे ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं मातारूपा प्रोत्सेना बाबा भाववर्चिता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमो नमः ओम ऐं क्लीं ऐलह्रीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं सुकारज्या सुकरी स्वप्ना सुलभागते ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं राजराजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं राजरूपा राज्यपीठ निवेशिता निजास्त्रिता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं राज्यलक्ष्मी कोसनाथा चित्रंग बलेश्वरी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमो नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं साम्राज्यदायिनी सन्धा सकलमेखला ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं दीक्षितादिसमने सर्वलोक वसंकरी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमो नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानंद स्वरूपिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं देशकालापर्जनास्तरका सुरमोहनी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं सरस्वती सहस्रमयी गुहाम्बा गुरुरूपिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं सर्वोपाधिर्मुक्ता सदा सुहृदव्रता ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं साम्प्रदायस्वरी सत्त्वे गुरुमण्डल रूपिणे ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं कुलोत्तीर्णापकारत्या माया मधुपतिमेः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमो नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं गुणाम्बा गुकारज्या कोमलां गुरुप्रिया ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं स्वतन्त्रा स्वतन्त्री दक्षिणामूर्तिरूपिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं सरकासुभारत्या शुभज्ञानप्रदायिनी शिवज्ञानप्रदायिनी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्यै नमो नमः ओम ऐं क्लीं ऐलह्रीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं चित्कलानन्दकलिका ब्रह्मरूपा ह्रीं क्लीं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं नमोपारायण प्रीता नदीविचारणेश्वरी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं क्लीं आसा करणीं सौः सकलह्रीं त्रीं विद्या जगदितस्थाना मुक्ता मुक्तिरूपिणी ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देव्यै नमः ओम ऐं क्लीं ऐलरीं
क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं लास्य प्रियालिक्रे लज्जारम्भादिवन्दिता ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमो नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मसा करणिं सौः सकलारीं त्रीं भवतावस्तावृष्टिपपाणधभारला ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मसा करणिं सौः सकलारीं त्रीं दौर्भाग्यतोलभातुला जरत्वां द्रविप्रभा ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं भाग्यां चन्द्रिका भक्तचित्तिके गणागणा ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलरीं त्रीं रघुभरतमौलिमुचितार्भुटारिका ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं महेश्वरी महाकाली महाग्रासा महासरा ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलारीं त्रीं अपर्णा चण्डिका चण्डमुण्डासुररिषूदनी ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं चराक्षरात्मका सर्वलोके शिवसुतारिणी ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमो नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलरीं त्रीं त्रिवर्गधा त्रिसुभगा त्रिमुखा त्रिनात्मका ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलरीं त्रीं सर्गावृद्धा सुता जपावृत्नमाकृते ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलारीं त्रीं भोजवती द्युतिधरा यज्ञरूपा परिवर्ता ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलारीं त्रीं दुराराध्या दुरादक्षा पाटली कुसुमप्रिया ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं महतिमेरनिलया मन्दार कुसुमप्रिया ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं वीराराध्या विराट्रूपा विरजावस्त्रंकी ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं ऋत्यकृपा पराकसा प्राणदा प्राणरूपिणी ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं मार्ताण्डभैरवाराध्या मंत्रिणी न्यस्तराजदूः ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं त्रिपुरेशी निस्त्रेया स्त्री त्रिपुरेशी जयस्तेना निस्त्रेगुञ्जा परापरा ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं सच्चिज्ञानद्रूपा सामरस्यपरायण ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं कपर्दिनी कलामाला कामदु कामरूपिणी ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं कलानिधि कविकला रसज्ञा रस्यवधि ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं मुस्तापुरातनामुज्जा पुष्करा पुष्करेत्ना ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं रञ्ज्योतिवरन्नभा परमाणुः परात्परा ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं वासस्रावसुन्द्रे परमन्त्रविभेदिनी ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमो नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलरीं त्रीं मूर्तामूर्तानुचतुर्था मुनिमानसंस्का ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकरणिं त्रीं सच्चिप्रताचुर्भा सर्वान्तर्यामिनी सिद्धि ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमो नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलरीं त्रीं ब्रह्मणे ब्रह्मचरणे गुरुभावधाचिता ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलहरीं त्रीं प्रसवित्री प्रचिन्नाज्ञा प्रतिष्ठा प्रणा कृति ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलरीं त्रीं प्राणेश्वरी प्राणभद्रे पंचाशत्पीठरूपिणी ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमो नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलरीं त्रीं शृङ्खलाभक्तस्था विरमाता वियत्प्रसो ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलरीं त्रीं मुकुन्दा मुक्तिनिलया मूलविग्रहरूपिणी ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमो नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः सकलरीं त्रीं भवज्ञापरूपिणी भवचक्रप्रवर्तिनी ॐ त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्यगौरी दिव्ये नमः ॐ ऐं कैलरीं क्लीं मासा करणिं सौः
सकलारीं त्रीं चंद्रसारा शस्त्रसारा मंत्रसारा तुलोद्री ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं उदारगुरुतमा वैभव वर्णरूपिणे ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं जन्ममूर्तिरात्ता श्रीविश्रान्तैरी ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं सर्वमनुष्ठाञ्चादिदाकलात्मका ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं गम्भीरगणान्तस्था कृपता गणलोलुपा ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं कल्पनारहिताकस्था कंता कंतार्थ विग्रह ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं कारिकारणमुक्ता कमकेली तरंगता ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं कनत्कनकताडङ्गा लीलावग्रधारिणी ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं मुक्ता मुक्ताटप्रसादिनी ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं मंत्रमु समाराध्य बहिर्मुख सुदुलभा ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं त्रिवक्लिया त्रिस्ता त्रिपुरपालने ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं निरामाया निरालम्बा सत्पारमासुता स्मृति ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं संसारमग्निर्मग्ना समुद्धरणपठिता ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं यज्ञप्रियाज्ञर्ते यजमानस्वरूपिणी ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं धर्माधराधराध्यक्षा धनराञ्जवर्धिनी ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं विप्रप्रिया विप्ररूपा विश्वब्रह्मणकारिणी ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं विश्वकरासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणे ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं अयो निर्योनिल्या कूटस्था कुलरूपिणी ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं वीरगोष्ठी प्रिया वीरणैश्चर्या नादरूपिणी ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं विज्ञानकल्लाक्रिया विदग्धामिन्दवासना ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं तत्त्वादिघातत्वे तत्त्वमर्थस्वरूपिणे ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं समकानप्रिया सुञ्जा सदा सेवकुटुम्बरे ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं सव्यामर्कस्था सर्वापद्रमालिनी ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं स्वस्था समामद्रा धीराधीरसमच्चिता ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं चैतन्यानुसमानत्याचित्रिणुप्रिया ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं सदाधिता सुतो दुष्टात्मना आदित्यवाटा ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं दक्षिणादक्षिणारत्या दारस्मेरमुखाम्बुजा ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं कौलिनी केवलानुगा कैवल्यपद्मायिनी ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं स्तोत्रप्रिया सुतपदी सुस्वैव ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं मनस्थिनी मनोते महेशी मंगलाकृति ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं सुमता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी ओम त्रीं क्लीं ग्लौं गं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं मृगलभा प्रमोदारा प्रमोदा मनोमयी ओम त्रीं क्लीं ग्लौं गं
सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलरीं त्रीं यम केसि मानस्तावचरणी वमकेश्वरी ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलरीं त्रीं मंचे की प्रिया पंचमंचादिशायिनी ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलरीं त्रीं मंचमे मंचभूतेषु मंचक्योपचारिणी ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलरीं त्रीं सरस्वती सरस्वतीश्वर्या सर्वदा सम्मोहिनी ओम त्रीं क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलरीं त्रीं धरा धरा सुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलरीं त्रीं लोकातीता गुणातीता सर्वातीता समात्मक ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलरीं त्रीं मन्तुपुष्पं प्रख्या बालालीला विनोदिनी ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं सुमंगले सुकरे सुवेशाढ्या सुवासिनी ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं सुवासिनी प्रदा शोभना सुप्तमानसा ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं स्थापुरोजा त्रिपुराम्बिका ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलरीं त्रीं दशमुद्रा समारध्या त्रिपुरा श्रीवशङ्करी ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं ज्ञानमुद्राख्यनव्या ज्ञानाज्ञे स्वरूपिणी ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलरीं त्रीं योनमुद्रा त्रिगणेशी त्रिगुणाम्बा त्रिगुणगा ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलरीं त्रिमणकात्मचित्रावञ्चितार्थप्रदायिनी ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलरीं त्रीं अभिजाता शरद्वाद्रूपिणी ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं अभिजातनामूर्ते रज्ञानद्वन्द्विभा ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं अबालगुप्ता सर्वा उल्लङ्घितासना ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलरीं त्रीं श्रीशेखरराजर्या श्रीमत्त्रिपुरसुन्दरी ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं श्री शिवा शिवशक्त्यै गुरुपिणे ललिताम्बिका ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी देवी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं श्री शिवा शिवशक्त्यै गुरुपिणे ललिताम्बिका ओम त्रिमणि क्लीं ग्लौं श्री शिवा शिवशक्त्यै गुरुपिणे ललिताम्बिका ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम श्री शिवा शिवशक्त्यै गुरुपिणे ललिताम्बिका ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमः ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम त्रिमणि क्लीं ग्लौं सौभाग्य गौरी दिव्ये नमो नमः ओम ओम अग्रत्रिलिचु वनस्पतिर्भुयेन दिव्ये नारायणे सुधा ग्रे सर्वदेवानां रूपयं रश्मिधां सत्पादराभ्यामि वनस्पतिर्भवेर्दिव्यैर्नानागन्धे सुन्दराग्रे सर्वदेवानां धूपोऽयं मृदुविधां धूपमाग्रापयामि वनस्पतिर्भवेर्दिव्यैर्नानागन्धे सुन्दराग्रे सर्वदेवानां धूपोऽयं मृदुविधां धूपमाग्रापयामि
वनस्पत्युर्वैर्दिव्यैर्नरागन्धे सुधाग्रे सर्वदेवानां धूपोऽयं पृथिवीधां धूपमाग्रापयामि वनस्पत्युर्वैर्दिव्यैर्नरागन्धे सुधाग्रे सर्वदेवानां धूपोऽयं पृथिवीधां धूपमाग्रापयामि साक्षात् शुभिचु वनस्पत्युर्वैर्दिव्यैर्नरागन्धे सुधाग्रे सर्वदेवानां धूपोऽयं पृथिवीधां धूपमाग्रापयामि दीपं दीपिച്ചു साक्षात् दीपं दर्शयामि साध्यमे कार्तनिमित्तं मुनिना योजितं भीमालक्ष्मी साक्षात् मूर्ति को काल्पि वनस्पत्युर्वैर्दिव्यैर्नरागन्धे सुधाग्रे दीपानन्तरं शुद्धाचमनीयं सर्वमेव निर्सुके कोपरकाय चक्रवर्ती निल्चन् आरती అక్కడ ఉంది బ్లూ కలర్ డబ్బాలో అక్క ప్లీజ్ वनस्पत्युर्वैर्दिव्यैर्नरागन्धे सुधाग्रे कोपचक्र में नील चले ओम भूर्भुवस्वाहं तत्सवितुर्वरेण्यं भर्गोदेवश्चमे यो नः प्रचोदयात् सत्यं तत्त्वेन अमृतमस्तोमृतोपसृणसे आवाहि सर्वाभ्यो देवताभ्यो नमः आवाहि सर्वाभ्यो देवी नमः मान्तरपुणश्चरण अधिष्ठान देवताभ्यो नमः मान्तरपुणश्चरण अधिष्ठान देवी नमः सहस्रार्धमूर्ता नारकेलकण्डावृत्ति धावनिद्रों प्रणयस्वाम अपरयस्वाम दानयस्वाम समानयस्वः अमृतावधानमसे स्वप्रक्षालमे पदो प्रक्षालमे शुद्धाचमनीं सर्वे नमस्कारं सर्वे मुखशुद्ध्यार्थं ताम्बूलं समर्पयामि ओम मुखशुद्ध्यार्थं ताम्बूलं समर्पयामि गुरुतभर्तशास्त्रे च कर्पूर सकले सदा నీరాజను చూపించండి ఎదురు పట్టుకుని చూపించండి గురుతభర్తశాస్త్రే చ కర్పూర సకలే సదా నీరాజనమయాదత్తం గృహాణ వరదో భామంగళం గోసలేంద్రాయ అక్కడ దగ్గర పెట్టు గురుతభర్తశాస్త్రే చ కర్పూర సకలే సదా నీరాజనమయాదత్తం గృహాణ వరదో భామంగళం గోసలేంద్రాయ మహనీయగుణాత్మనే చక్రవర్తి తనూజాయ సార్వభౌమాయ మంగళం మా గురుతభర్త ఇలాగే నువ్వు చూపించి అక్కడ ఓం గురుతభర్త శాస్త్రే చ కర్పూర సకలే సదా నీరాజనమయాదత్తం ఇద్దరు కలిపి పట్టుకోండి నీరాజనమయాదత్తం గృహాణ వరద అలా పట్టుకుని స్టాండర్డ్గా అలా ఉంచండి గురుతభర్త శాస్త్రే చ కర్పూర సకలే సదా నీరాజనమయాదత్తం గృహాణ వరదో మంగళం గోసలేంద్రాయ మహనీయగుణాత్మనే చక్రవర్తి తనూజాయ సార్వభౌమాయ మంగళం సర్వమంగళమాంగళ్యే శివే సర్వార్థసదకే శరణ్యే త్ర్యంబకే గౌరీ నారాయణి నమోస్తుతే నీరదర్శనానంతరం శుద్ధాచమనీయం సమర్పయామి అక్కడ పట్టుకున్న చోట నిలుచుకోండి కళ్ళగద్దుకోండి ఇది హృదయాంజలి నమస్కారం సమర్పయామి ఓం లక్ష్మీం క్షీరసముద్రరాజనయాం శ్రీరంగధామేశ్వరీం రెండు పువ్వుల అక్షతలించబడి లక్ష్మీం క్షీరసముద్రరాజనయాం శ్రీరంగధామేశ్వరీం దాసీభూతమస్తేవంతాం లోకేకి దీపాంకురాం శ్రీమన్మంతకటాక్షలప్తిర్మేంద్రంగాధరాం त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सिरज्जा वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीर् सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मी च प्रसन्नाम सर्वदा वराङ्कुशोपासभवितपुत्रे करैर्वन्तीङ्गलासनस्तां बालार्कुडिमां जगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसदके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते इति हृदयाञ्जलि नमस्कारं समर्पयामि।